दोस्तों आईपीएल के 10वें मैच में केकेआर के खिलाफ 9 बॉल पर आउट भइल रहना रजत पाटीदार। दोस्तों मैच के बाद भइल बड़वन खुलासा। दोस्तों आप भी जानल चाहतानी कि रजत पाटीदार कैसे आउट भइल रहना, तो ये वीडियो के एक लाइक करके चैनल के सब्सक्राइब जरूर करें। दोस्तों जैसन कि आप सभी लोगन के पता बा, आईपीएल 2024 के आगाज हो चुकल बा, जेकर 10वां मुकाबला केकेआर और आरसीबी के बीच में खेलल गईल, जेमे कोलकाता नाइट राइडर्स की टीम टॉस जीत के पहले गेंदबाजी करे के फैसला लेहलस और टॉस हार के पहले बल्लेबाजी करे आयल आरसीबी की टीम के शुरुआत काफी ज्यादा धमाकेदार रहल। दोस्तों आरसीबी के ओपनर केकेआर के गेंदबाजन के धज्जिया उड़ा देहनस और रुला देहनस खून के आंसू, और दोनों मिल के पावर प्ले में तूफान मचा देहनस। दोस्तों आरसीबी की तरफ से सबसे ज्यादा विराट कोहली 83 रन के योगदान देहला। उनके बाद रजत पाटीदार खाली 3 रन बना के आउट हो गई। लेकिन दोस्तों बतावल जाता कि रजत पाटीदार जो उन गेंदा पे आउट भइल रहना वो गेंदा नो बॉल रहे, पर अंपायर उनके आउट दे देना। एक कारण आरसीबी 7 विकेट से हार गई कोलकाता नाइट राइडर्स से। दोस्तों आप का कहल चाहतनी ये बारे में, तो ये वीडियो के बारे में जरूर बताइए। धन्यवाद।